36 वाला रखल भक्तारबा 32 वाला नंबर पे करी हाथ फोनवा 36 वाला रखल भक्तारबा। टेंशन में राजा हो मन बात ससुर में आजा हो मन बात ससुर में आजा हो। हम जानो तानी यारवा के भूलहिलू। अरे बाप पागल बड़ा खाली मन रखे खातिर आज भर मोती लहिलू। ऐसा कुछ नहीं है अब तनी अब के भाई से मिले तोहरा ला नया समाचार बा। अब तनी अब के भाई से मिले तोहरा ला नया समाचार बा। सुनो ना 32 वाला नंबर पे करी हाथ फोनवा 36 वाला रखल भक्तारबा 32 वाला नंबर पे करी हाथ फोनवा 36 वाला रखल भक्तारबा। बात माना हो जिद जनी कर दुख जाना हो। अरे कुछ तो बात समझा। ढेर दिन से बानी गोरी हम परेशान हो। काहे हो सोची सोची होई जाता राती से बिहान हो। बात सुना कोरोना डरामा हो जाई कोरोना माचुआ डरत हमार बा। कोरोना डरामा होई जाई कोरोना माचुआ डरत हमार बा। 32 वाला नंबर पे करी हाथ फोनवा 36 वाला रखल भक्तारबा 32 वाला नंबर पे करी हाथ फोनवा 36 वाला रखल भक्तारबा। मजबूरी बात समझ।